श्रीगणेशाय नमः। ॐ भगवते हनुमते महाबलपराक्रमाय स्वाहा। अस्य श्रीपञ्चमुखी हनुमत्कवचस्य ब्रह्मा ऋषिः गायत्री छन्दः। श्रीपञ्चमुखी हनुमान् देवता मम सर्वकार्यसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमः पञ्चवदनाय नमः पञ्चमुखाय नमः पञ्चवक्त्राय नमः पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ नमः पञ्चवदनाय नमः पञ्चमुखाय नमः पञ्चवक्त्राय नमः पञ्चमुखी हनुमते नमः। पूर्वे हनुमान् मां पातु दक्षिणे नरसिंहः पश्चिमे गरुड पातु वायव्ये हयग्रीवः उत्तरे वराह पातु ईशान्ये पञ्चमुख ऊर्ध्वं पातु महावीरः अधः पातु महाबलः शिरः पातु हनुमान् भालं पातु महावीरः नेत्रे पातु महातेजा कर्णो पातु कपीश्वरः नासं पातु महाबाहु मुखं पातु महाबलः जीवा पातु महाविद्वान् कण्ठं पातु हरीश्वरः हृदयं पातु रामदूतः उदरं पातु मारुतिः कटिं पातु कपिश्रेष्ठः गुह्यं पातु महाप्रभु ऊरु पातु महाशक्तिः जनुनी पातु भीमः जङ्घे पातु महावीर पादौ पातु प्लवङ्गमः सर्वतो मा पातु हनुमान् भयात् पातु महाबलः रोगात् पातु महावीर शत्रुभ्यः पातु केसरी सुतः भूत प्रेत पिशाचेभ्यः पातु मां कपिनायकः तंत्र मंत्र विषेभ्यश्च पातु मां मारुतात्मजः इदं पञ्चमुखं कवचं यत् पठेत् शृणुयादपि सर्वशत्रुविनाशाय सर्वसिद्धिफलं लभेत् न भयं न च रोगः स्यात् न दरिद्रं कदाचन पञ्चमुखप्रसादेन हनुमत्कवचधारणात्। ॐ नमः पञ्चवदनाय नमः पञ्चमुखाय नमः पञ्चवक्त्राय नमः पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ नमः पञ्चवदनाय नमः
पञ्चमुखाय नमः पञ्चवक्त्राय नमः पञ्चमुखी हनुमते नमः जय श्री राम जय बजरंगबली जय श्री राम जय बजरंगबली जय श्री